नहि कए दैतियै। हमे तऽ कहै छियै एकरा जहरे खिला के मारि दही। सुथर नहि आना तऽ देखा केना करने जाइ छै। आहे सासु माँ लवकांत। लवकांत। आहे या बनाही रहबा तोहर महल में। ए ए दुल्ही, एने सुन ला बेटी। आ जोगी संग जइबा हे। आये सासु या बनाही रहबा तोहर हे घर में। जोगी संग जइबा हे सासु माँ। ए भए गेलो। तोरा लाज ना होइ छै? गे बड़की माय। की छै रे? की कहै छी रे? एने सुन ला दुल्हन, हे एने आब। माजी। एने आब। नहीं। ए या बनही हम रहब। ए मारबो बेटी के। ए सासु हई गोरी लगा रहे। ए तोरा कहै छी तू बात कर दे तो। ए आज तक गुरा छै। भए गेलो। तो शरम आर ना होइ छ? बड़की माय। आ तोर नाक कटा देलको, इज्जत में धा धा करे छौ बत्ता। ए रे, की करबी? घर में जे कुलक्षणी चलि एतौ ने तऽ केहनो घर के उजाड़ि के चलि जेतौ। या कुलक्षणी भए गेलै। तोरा भैंसुर आर चोरा कहीं ना कपार पसारी लेतो। कथी? एके तोहर पुतो के भैंसुर आर चो कहीं साड़ी ले ले। हे एक रत्ती के बच्चा देख की कहै छ, शरम ना होइ छ? तोरा नहीं छौ शरम। आहे एक केयो हमारा देतै न दुलारी। ए तू न जे दुल्ही। 12 बरस से बहुत लाज रखलू माँ जी। हे न सुन ले, तोरा यही 12 बरस पोपीपुर नंदग्राम में रखल। ए तू नहीं मान भाव। अबरी भेलो। गे बड़की माय, गे बड़की माय। की रे? एने हम कहै छियौ बढ़िया बात। हे गे बड़की माय। हाँ। दुनू सास बहू में झोटा बान्हि ले, लड़ के जीते छै देखै छियै। ए रे, हमरा यहाँ पुतोह नहीं छै, बेसी जाइए ने ओने करते देखबी एखनी। की करबी गे? ए रे, हमरा बहुत पुतोह छै, एखनी एकरा कल्ला पर मसाला पीस देते। तोरा शक ना हेतौ। ए गे, ए तू नहीं मानबी? माँ जी, 12 बरस से बहुत लाज रख कर रहलू माँ जी, लेकिन आय बर्दाश्त से बाहर भए गेल माँ जी। ए गे, आइ तोहर जते विध बाकी छौ सब पूरा कए देबो हम। ए कथी ले है मुहाबा देखाबै ले? ए ए स्वामी अइला है पोपी पूरा देने हे। आ एह कपिला मुहावा देखाबै छौ। हम जियला हे आजू हे। आ ये क्या नाम? ए गे, तू खबी ओकरा, ए गे। तोरा कहै छौ, तू बात किया नहीं बुझै छी? माँ जी, आय पोपी के सिमान के बदला ला लेबै। ए गे, जो ने एने सुन ले। एक पोपी पूरा के लोकान दुलारी, उलहन ऊपर रागा के देतै, देतै दुलारी के उलहन ऊपर ऊपर। तू एना नहीं करहो। और पोपीपुर नंदग्राम के जते नर नारी है कतै माता जी के पुतोह के माथा खराब भए गेलै की? माँ जी। हाँ। एगो बात करबा। की? 5 मिनट हमरा समय दियो ओकरा से बात करे ले माँ जी। एगे तो हमरा सोच से चल जो, बुझली ने? अब 5 मिनट आ 2 मिनट नहीं कर। एगे ठीक छै गे? यदि 5 मिनट तो अपना my के देबही तब ई समझली गे? ई बरेरवा पार छौ गे। यदि 5 मिनट दे देबही ने तोरे माँ जी छियौ, बरेरवा पार भए जेतौ। और आइए आप हैं संतोष कुमार, छोटा सा बच्चा, इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े सरदार के साथ शानदार 21 रुपये से पुरस्कार भेजे हैं। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। आहे स्वामी जी। आहे केकरा छोड़ ताहू हे गेल रह। माता जी से गे माता जी। हाँ बेटा। तोहर पुतोह के माता जी दिमाग खराब भए गेलो ये। जो हे हे। माता जी। एकरा लागै छै केना रे जेना मिर्गी नहीं उठे छै। हे गे माता जी तोरा दुआर पर एलियो गे। गे बड़की माय। हाँ बेटा। मिर्गी के दवाई आर छोटे ध्यान दही तोरा। हे रे एगो चीज याद छो तोरा? की? तोरा हम दवाई बतलियो ने ते परेशानो न हेती। ए रे ठीके तू कहली, वएह दै वाला छै ई। एकरा दे एक बेर फेराडोल मिला के खिला देती जे सुतती त बाप रे। नहीं नहीं के शर्मो होय छै जो ते माता जी खड़ा भेल छै आ तब केना केना करे छै। माता जी हे गे माता जी। हाँ। तोरा दुआर पर बहुत देर बैसबो कर लियो गे। बेटा। एक तो भिक्षो नहीं देले, ऊपर से तोहर पुतोह देखी केना केना करे छौ। जोगी जी। हाँ माता जी। बेटा चल जा दोसर दुआर बाबू, एकर माथा खराब भए गेलै रे। माता जी। हाँ बाबू। तू अपन पुतोह के कहीं न रास्ता छोड़े ले, हम चल जेबै। ए जा दो जोगी के, किया घेरे छे हो? माँ जी। हाँ। कहियो जाके देखै ले। क्या चल जेतै तू की करबो? माँ जी। हाँ। हाँ औरी भेलो। एना आबू। गे बड़की माय लेकिन तोहर पुतोह तोरे हाथ के छौ, कंटा 20 छौ। अगे हे। ए बे एके मुट्ठी बर छौ। माँ जी। हाँ की छियै? एना आबू, अहींटा तऽ बात राखै छी। अगे कथी तोहर बात रखबो? भए गेलो भए गेलो, अब तोरा फुसला लेतौ। पिंटू। माँ जी। छोटका। की कहै चाहे? माँ जी। तोहर दादी छियो लागे छौ तोरे सन के। एगे तोरा कौन भगवान जन्म देलको रहे? कृष्ण भगवान। तोरा कौन उलहर भगवान जन्म देलको जे मुँह ना करने छी? एगे ए ठीक। हे हे दुल्हन। एगे यदि 5 मिनट के टाइम दे देबही ते की हेतै? अंकुश डीजे वाला के घर देके ओहि देके घुसि के ओहि देके चलि जेतौ। आप देख लही एतना के बेदारी हो जानै छै। माँ जी। समय देबही तऽ भागि जेतौ। नहीं जेबै माँ जी। माँ जी आ। की कहलह? बाबूजी। बाबूजी रे बगल में नहीं कहलिए। हे गे तोरा की कहै छौ, तू की करै छी? आगे जो ने। कतौ नहीं जेबै माँ जी, दियौ ने जल्दी। हमे नहीं दै छै टाइम टाइम। माँ 5 मिनट। एक बार सुन ले। हाँ। अगर 5 मिनट से ज्यादा हेतौ तो तोरा घर से बाहर कए देबो। ठीक छै माँ जी जाओ। हे बेचारी। हाँ स्वामी। बेचारी तू ये जोगी महात्मा से कथिल मजाक करे छो। स्वामी हे। हाँ बेचारी। कथी ले तू गौना करा के घर कहबर में दिलो, यही भरल जुआ जवानी शरीर के ओपी नंदग्राम में छोड़ के भाग लो। हेने सुनो। हाँ बेचारी ए हे ये भरल सभा में जे हमरा तू स्वामी जी कहे छो। हाँ जाने छो गाम के कते खराब खराब से लोग सब छै। की करते बेचारी ए जोगी महात्मा के मुंह फुला देते हे। हे हे बेचारी जब तू भिक्षा ले ले नहीं दिलो हे, आप तो खलियो जान जाए ले दादा। खलिया जान के सर पहा का जल दे कि यहाँ भरल सभा में अहाँ असली जोगी छियै। हम असली जोगी छियै बेचारी। जो असली जोगी छियै ये भरल सभा में आ देखे छियै कि कहलकै ज्योति महाराज के द्वार पर जोगी एलै ये, जोगी एलै ये, कते आदमी एलै देखै ले। एहि भरल सभा में एक पैर पर खड़ा भए के निर्गुण सुना दियौ, पैर नहि गिरत तऽ बुझियौ हम असली जोगी छी। तोहर दिमाग यार तऽ नहि पागल भए गेलै ये। अहाँ जे बुझियौ तब। बेचारी ए हे भैंस के जे 4 गो टांग है छै हे, ओकरा जे कहबो तो 2 गो टांग पर खड़ा है ले कहियो हेतै। बेचारी अहाँ भैंस नहिये ने छियै। हम मनुष्य छियै बेचारी, हमरा जे कहै छौ तू एगो टांग पर खड़ा है ले कहियो हेतै, भए सकैए ई बात। स्वामी हाँ जब तक एक पैर पर खड़ा भए के नहीं खड़ा हेबै जे जोगी जी, तब तक अहाँ के रास्ता नहीं छुट्टी है। बेचारी हाँ जब तोरा हम निर्गुण सुना देबो हमरा जाय ले छोड़ देबो ने, तब फ्री क्या देब। ठीक छै बेचारी। आए पूरा ऊपर करू। हाँ आबि गेल आपके देखू। लाख रंजन गुरु गोरखनाथ की जय हो। आए अरे कौन परवल मतारो भैया, कौन परवल बही, कौन परवल तिरिया रोबे, पिया बाहो बनल फकीर, बोलो भैया राम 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 सीता राम, बाबा सगन बोहिया जग में कोई नहीं। कौन परबल मतार भैया, कौन परबल बहिन, कौन परबल मतार भैया, कौन परबल बहिन, कौन परबल पिरिया रोबे, पिया बनल फकीर, बोलो भैया राम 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 सीता राम, बाबा ओ विराजे जाहे। बेचारी आप कहियो सब। तोरा हम पहले कहलियो ने जे एक टांग पर कोई ने खड़ा भए सकैये। अभियो भगवान के दरबार में अंशुमन कुमार, अंशुमन कुमार जी शानदार 21 रुपया भेजल के लिए। जय हो दानी बाबू की जय हो, उनकी माता पिता की जय हो, माँ सरस्वती विद्या के भंडार दे बाबा धुंधार की ओर से लाख लाख धन्यवाद। बेचारी हाँ स्वामी। हने सुनो ए ए ए हे बेचारी, आप तो हमरा जाय ले देबो ने। जल नहीं देबे तब किया तो खड़ा रहलिए ने, जाओ। ठीक छे बेचारी है। आए आइए भागले जे चललो ये बाबू साहब, करिया ये चललो चली भेलिए ये गोरखपुर। एगे की छे गे? तोहर पुतो जोगी बन गेलो। के? तोहर मैं। एगे तू आगू भए के बोले छी? एगे हमर my छियै? देखी ने छियौ ने। एगे ए हे त लाज आर नहि होइ छौ? कहियो नहि होइ छै। लाज शरम धोइ के गिलास में दए के पी गेलो। माँ जी आब पहिलुकबा से नीक लागै छै। बाप रे, तोरा सन के दक्षिणा कोई नहीं छै। माँ जी आब हम बजेबै, ओकरा गावे पड़तै, यहाँ के पछा से गावे पड़त। अया जो दीना गाबा बहन सासु माँ, आहे आज दीना गाबा बहन सासु माँ, आहे भागती है हरी माँ गाबा बहन, आहे भगती हरी माँ गाबा। अया जो दीना गाबा बहे माता भगती हरिना आमुआए। अत आज दीना गाबे हे माता भगती हरिना मन। हमरा से अलग रहो ने, बुझलहो ने? एगे छुबा देबी गे। अलगे रहो। हम ककर कहन लए के हमरा लग आबै छौ? कहै छै तोरा अलगे रहै ले, अलग रह ने। ए छुबेबी गे। ए गे गला वाला गे। कहै छै तोरा ओने रहै ले, कैसे आबै छौ? दे गेलियो। ए लाज नहि लागै छौ मुँह में? माँ जी अच्छा पहिलुकबा से नीक लागै छी ने? तोरा सन के कोई नहीं छै, बुझलहो ने? तोरा सन के छै ना कोई कथो नहीं छै। माँ जी आब देखियो यहाँ के बेटा छी कि नहीं माँ जी। लवका जा के तोहे पूछो ने जे केकर बेटा छियै। माँ जी आब देखियो ओकरा बामा भाग में लहसुन ये कि नहीं है। ए जोगी जी। हम माता जी। बेटा। हाँ। तोरा एक बात कहै छियो बेटा। बोली ने। अगर उ कहै छै हमर घर वाला छियै बाबू, अगर तू हमर बेटा छो बेटा, तो कह दो गे माता जी शरम भरम से घर में रह जा बेटा। कथी ले तू? माता गे। हाँ बाबू। तोहर पुतो जे जे कहै छौ से तू मानने जाइ छी गे? बेटा मानै नहीं छियै। माता जी। हाँ। हम तोहर बेटा नहीं छियो गे। बेटा। हम गोरखपुर के असली जोगी छियै माता जी। एक बात जाने छो बाबू? की? उ तोरा जे छै ने बेटा, हाँ। कथो कोनो चीज के दाग देखलका बाबू, हमरा बेटा के लहसुन के दाग रहे बेटा। माता जी। हाँ। एगे हमरा ने कोनो लहसुन के दाग एगे हने सुनी। हाँ बोलो ना बेटा। बच्चे में गाछी पर चढ़ लिए रहेगे। हाँ। माता जी ओते से गिर लिए, ओ कटल खटल के ने सुनी लहसुन के दाग कहे छै। जोगी जी। हाँ। अगर सच में तू हमार बेटा छो बाबू, तो माता जी के इते दुख नहीं दिए बेटा। हने सुनी। हाँ। तो जना जना कहे छी जे हमर एना में लोग कहते सही हम एकरे बेटा छिए। हे हो हमरा जे बेटा का जोगिया, लहसुन के दाग दुलारा, राखल बेटा हो बामाय भाग में। माता जी। हाँ बेटा। हे गे माता जी। हाँ। माता जी। हाँ। हमरा नहीं कोनो लहसुन के दागिए। अच्छा बाबू। नहीं माता जी। हे हे दुल्हे। माँ जी। ओना हाथ लागे ले नहीं दे। ओकरा की करबो, मार के रखबो? माँ जी। हाँ। 5 मिनट के समय हमरा दियो माँ जी। ए घूर फिर समय मिले छा। एक बेर तो तू ओकर सरंगी आर छीन अब लेलहो। मात्र 2 मिनट के दियो। ए तो जाओ ने समय वाली। एगे की गे? यदि तू अपना मम्मी के दे देबी 2 मिनट के समय, त्रिवेणियों गान में घुस जेतो। माँ जी। हाँ। मात्र 2 मिनट के समय दियो, अहाँ के बेटा के परिचय हम दियो। नहीं जाने छी दुल्हन समय दै छियो या की दै छियो, अहाँ जानियो। माँ जी निश्चित अबरी अहाँ के बेटा से मिला तू दे। हमरा बात से बाहर छो दुल्हन, तोरा हम नहीं कह सकबो। नहीं माँ जी अबरी नहीं नहीं तू जा हमरा लग से, कह दिलियो हम। अबरी त माँ हमें नहीं कह सकै छी कि तोरा कतऽ के जेबहो नहीं जेबहो। हे गे एगो गप कहियो। कथी कहबी? दे न दही। तू जब भी खोजे ले। हमें अत्ते छी देखते रहोगे। अरे तब तो एक रत्ती कुछो कहै छो तो टेर के ओने जाइ छी। हम मना कर दै छियो। बल्कि मैं दे दही 2 मिनट के समय। कहलक न माँ जी। कहलकै हमर मालिक छियै। अरे बा कहलक न माँ जी। ओहिमे बहुत चार फर छै। कहलक न माँ जी। ए रे बड़की माय। की छै रे? सब्जी किन के लाओ 2 बाजार से दाल दही। आब दाल दही। ए गे तुम्हारा से बात नहीं बना बुझली ने? माँ जी नहीं भागबै, नहीं भागबै माँ जी। हे गे बड़की माय। हाँ। वह कहानी याद छो न, सब्जी किने वाला। आब है। जाओ न माँ जी। ए ने सुन ले। हाँ। तोरा हम टाइम देबो। हाँ। लेकिन तोरा हम देखैत रहबै डढ़िया पर से कि तू कतऽ कतऽ जाइ छहो। ठीक छै माँ जी। आए, आए। ए स्वामी। हम बेचारी हे। कथी ले एते गजल यहाँ खाइ छियै, हमरो खियाबै छी। हने सुना बेचारी, एक तो तू हमर सरंगियो छीन लेलो हे, आब तोरा और कुछो बच गेलो ये। बेचारी हे सरंगी लेलो त कोनो बात नहीं छे, ओहन ओहन सरंगी जान बचते त हम फेन बना लेबै। लेकिन चल जेबै। हम बेचारी। आप जो सामान छीनिए लेलिए तो जेता है, नहीं तो जाके देखियो। आए अत चालिए ये कुमारी अमरदीप कुमार और आप हैं खुशबू कुमारी अन्नू कुमारी। बाबूजी शानदार 21 रुपए और 11 रुपए से दान के लिए दानी महादानी के घर में विद्या के भंडार होते हैं, शेर में सवाए होते हैं। बाबू साहब भागाले हो भागाले, जय हो श्रोता समाज बाबा। जय गोरखपुर जय नाना। ए बे बड़की माँ के ए बे गाय पिया गेलै।